ହ୍ୟାଲୋ ପିଲାମାନେ, ଆଜି ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ଜାତୀୟ ସଙ୍ଗୀତ ନେଇ ଆସିଛି। ତେଣୁ ତୁମେମାନେ ଫାଷ୍ଟରୁ ଲାଷ୍ଟ ଯାଏ ଭିଡ଼ିଓକୁ ଦେଖିବ ଏବଂ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବ। ତେଣୁ ଚାଲ ମୁଁ ଭିଡ଼ିଓଟି ଷ୍ଟାର୍ଟ କରୁଛି। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा। तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे। गाए तब जय गाथा जनगण मंगलदायक जय